केन्द्रापड़ार चर्चित महिला सरपंच चामेली ओझा विरोध में अनास्था प्रस्ताव को नहीं खोलुची गुमर किए से व्यक्ति चामेली ओझा अनास्था प्रस्ताव हटाइवाई रचुची नाटक। चामेली अनास्था प्रस्ताव आगत होगा पूर्व उपजिलापाल कार्यालय वार्ड सभ्यों दस्तखत जांच पूर्व सरपंच चामेली ओझा निज फेसबुक आईटी विरोध में प्रशासन विधायक किभली कहा माध्यम वार्ड सभ्य को विभिन्न धमक चमक दि जाता से सोशल मीडिया पोस्ट करते टिके शुणी नि चामेली ओझा कौन कहते। समस्त को मोर नमस्कार जनाऊँगी बंधुगण मु चामेली ओझा गत एक मास धरी मो सहित जहाँ भी घटना घटी ए बाबद आपण मैंने अवगत अच्छा राज्यर तमाम जनसाधारण मते समर्थन और सहानुभूति देइथिले सेमानक निकट में कृतज्ञ। एबे गोटे गुरुत्वपूर्ण प्रसंग आपनक निकट को आनिबा को चाहूची ताहा हैला मो विरोध रे आसीथिबा अनास्था प्रस्ताव। मो पंचायत रे 22 वार्ड मेंबर मध्यरु 21 वार्ड मेंबर विरोध रे अनास्था प्रस्ताव आनिचंती। ए अनास्था प्रस्ताव रो पछर असल कथा आपण माने जानिबा आवश्यक। अनास्था पई सरकारी दलर महाकालपड़ा विधायक और जिला प्रशासन गोटे बड़ षड्यंत्र रचिछंती। विधायक और प्रशासन अनास्थारे सफल हेबा पई केमिति पद हरेबी सेथिपई जिलार एक दुर्दांत अपराधी पाद तल को जाइछंती। प्रथम कथा हैला किछि वार्ड मेंबर माननकु अर्थ देई मो विरोध रे आनिथिबा बेले किछि वार्ड मेंबर माननकु धमक चमक देई एही दुर्दांत अपराधी राजी करैछि। ए अपराधी किए आपण माने जानी रखंतु ए अपराधी हेउची साजन बेहेरा जी कि बिबू साहू हत्यार मुख्य अभियुक्त थिले एही साजन बेहेरा। गत नवेम्बर मासरु आउ एक गैंगस्टर लिट्टू दास जे कि निर्खोज अछंती। लिट्टू दास को हत्या करी गायब करिथिबा नेई साजन नाम रे एक एतेला होई अछि। विभिन्न जिल्ला रे साजन नाम रे 10 रु ऊर्ध्व मामला रही। वर्तमान एही साजन को धरी अनास्थारे केमिति सफल हेबे विधायक और प्रशासन लागि पड़िछन। आपण माननको गोटिए फोटो देउची। ए फोटो दुर्दांत अपराधी साजन को एक मंच रे राज्य सरकार मंत्री सूरज सूर्यवंशी एवं महाकालपड़ा विधायक संबर्धित करुचंती। लिट्टू दास को हत्या करिथिबार अभियोग होइथिले मध्य पुलिस साजन को धरु नाही। मो विरुद्ध रे आसीथिबा अनास्था एही साजन बहु वार्ड मेंबर को धमक चमक देउथिबार किछि वार्ड मेंबर मते कहिसंती। ताहार प्रमाण स्वरूप मो पाखरे ऑडियो रेकॉर्डिंग अछि। वर्तमान मो प्रति एवं मो परिवार प्रति भयंकर विपद रहिथिबा नै मु 2 दिन तळे आईजी डीजी एवं केन्द्रापड़ा एसपी को मध्य ए बाबद अवगत करैछि। मो प्रति आसीथिबा अनास्थारे मु पद हरेबी कि न हरेबी सेटा भिन्न कथा। केन्द्रापड़ा विधायक किभली आम अंचल को अपराधीकरण करुछंती होछि एक बड़ प्रमाण। तेणुकरी मु राज्य सरकार और पुलिस प्रशासन को अनुरोध करू अपराधी कार्यकलाप थिबा व्यक्ति प्रति कार्यानुष्ठान निया जाऊ। शेष में राज्यवासी की मु गोटे कथा कहबाक चाहूँगी भविष्य में मु एवं मो परिवार किछि भी जदि क्षति हुए ताहले एही 2 जन दायी रहिबे महाकालपड़ा विधायक एवं साजन बेहेरा। जो ऑडियो रेकॉर्डिंग टी सेटा निश्चित भाव में शुणी नेबे। धन्यवाद। जय जगन्नाथ। बास यार गोटे दिन पर पुणी जड़े वार्ड सभ्य को किभली धमक दि जाइए तार एक ऑडियो सोशल मीडिया भाइराल बेस भाइराल होबार लगी। टिके शुणी नि वार्ड सभ्य जनक चामेली ओझा को कौन कहते। तापरे ये कहते से पढ़ाई ना कौटी अच्छे पुआ आको कहले ये कहले मु जाननी से कौटे ना तो स्त्री कुआर जाई तू जानू तापरे एंत कहि दबस्ती तमे भी लास्ट को ताको कथरे भय पाई कौन करी तमे कहल मु मते कहले एंती धमक कहले मु कौन करी मु काली ठारू एई कथा समस्त कहूची मोर भूल नाही रे तमे मु तम पई केते कहि तमे जानि ना मु बहुत सतर्क होई के आसी भी हेई नेले मोठो कौन धमक कहले बा एया कहले भल मंद जाय हबा बुझी भल से तमे देइछ माने दबनी कौन पई कहीं कौन पाई दबनी एमती मैंने बहुत कथा कही से सब से जो सेड़का पिला बा से नुआ गाँ धनियागड़ा पिला सब से सब से धनियागड़ा नुआ गाँ पिला 5 जन तो मत तो कहनी साइन देछ बोली कहनी फोन पाखे ना ये फोन करते मु कही था ये भी सकाल फोन करना मु एना गाधे आसती फोन करता भाउज मोबाइल
ତାପରେ ୟାଙ୍କୁ କହିଥାନ୍ତି ଇଏ ତ ଏଇ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଫୋନ କଲେ ଆଉ ମୁଁ କଣ କରିଥାନ୍ତି। ମତେ ଯେତେ ଭୁଲ ବୁଝୁଛ ବୁଝ ପଛେ ମୁଁ ତମ ପଟୁଆ ଥିଲି ହେଲା, ମୁଁ ସପୋର୍ଟରେ ସବୁଦିନ ଅଛି, ଦେଇକି ବି ଦସ୍ତଖତ ତମ ପଟରେ ଅଛି, ଏଇଟା ମନେ ରଖ। ଦସ୍ତଖତ ନେଇଗଲେ ଆଉ କଣ କହିଲେ? କହିଲେ କେତେ କଥା କହିଲେ ଆଉ ଯିବା ପାଇଁ କହିଲେ ଏଠେଇ ସେଠେଇକି ଏମିତି କହିଲେ। ମୁଁ କୋଉ କଥା ରାଜି ହେଲିନି। କହିଲେ ଆଉ ତମେ ଦସ୍ତଖତ ଦେଲା ଆଉ ମୁଁ କହିଲି ହଉ ତମେ ଯାଅ। ମୁଁ ତାଙ୍କୁ କହିଲି ଛୁଆଙ୍କୁ, କହିଲେ ହଉ ତମେ ଯାଅ। ନା ସେ ତ କହିଲେ ଆମ ସାଙ୍ଗରେ ଚାଲ ରହିବ କି ଭଲ ମନ୍ଦ କରିବ। କୋଉଠି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଯିବି ମୁଁ? କଣ ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଯିବି? କଣ ସେ କଣ ଆମକୁ ନେଇକି କୋଉଠି ମାରିବେ ବଞ୍ଚେଇବେ? ଆମେ କହିବେ ତମେ ଚାଲ ସୋମବାର ଦିନ ନୋଟିଫିକେଶନ କରିବେ, କହିବେ ସିଗ୍ନେଚର ଭେରିଫାଇ ହବ, ତାପରେ ଅନାସ୍ଥା ପାଇଁ ଭୋଟ ଦବାକୁ ଯିବ, ମାନେ ମତ ହଟେଇବା ପାଇଁ। କିଏ କହିବେ? ଏ ସେ ସାଙ୍ଗେ ଡାକିକି ନେବେ ନା, ତମ କଲେକ୍ଟର ଅଫିସ ଡାକିକି ନେବେ। ସେଠି ଯାଇ ତମେ ସିଗ୍ନେଚର ମାରିକି ଆସିବ, ଭିଡ ହବ। ତାପରେ ଏପଟ ତ ଲୋକ ଲଜ୍ଜା, ନିଜ ୱାର୍ଡ ନିଜ ଗାଁରେ ଲୋକ କଣ କହିବେ ସେଇଟା ବି ନିଜ ଲଜ୍ଜା ତ ନିଜ ଲଜ୍ଜା, ଘର ପାଖ ଲୋକ ହେଇକି ଦସ୍ତଖତ ଦେଲୁ ଆଉ ନିଜ ଲଜ୍ଜା ନୁହଁ ଆଉ କଣ? ଆମେ ସତ କଥା କହୁଛି, ସିଏ ସାଧନ ମୁଣ୍ଡ ନ ପୁରେଇଥାନ୍ତା କିଛି ହେଇନଥାନ୍ତା। ସିଏ ମେନେ ପୁରେଇ ଦେଲା ସମସ୍ତଙ୍କର ଚୁପ। କହିଲା ସେ କଣ ମାରି ଦଉଥିଲା ନା କଣ? କେଇଟାକୁ ମାରୁଥିଲେ ଧମକି, ମତେ ମାରି ପାରୁନାହାନ୍ତି। ଆମେ କଣ କରିବୁ ବୋଲ, ଆମକୁ ତ ଧମକେଇଲେ ମୁଁ କଣ କରିବି? ମୁଁ ସିନା ଘରେ ବସିଲି, ସିଏ ତ ସବୁବେଳେ ବାହାରେ ବୁଲୁଛନ୍ତି। ରାତି ଅଧା 3 ପରେ ସେ ଘରକୁ ପଳେଇଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଯଦି ଭଲ ମନ୍ଦ କଣ କରିଦେଇଥାନ୍ତେ। ଦେଖୁଛ ତ ଲିଟୁ ଦାସକୁ ଦିନ 2 ପରେ ପୋଡିକି ମାଇଲେ, ଆଉ କଣ କରିବ? କଣ କରିବି? କଥା ହେଇଛ ନା ହେଇନ? ଆଁ? କବି କାହା ସହିତ କଥା ହେଇଛ ନା? ନାଇଁ କାହା ସାଙ୍ଗରେ କଥା ହେଇନି, ମୁଁ କାହା ସାଙ୍ଗରେ କଥା ହେଇନି। ଖାଲି ଏଇଠି ଅଛି, ମୁଁ ସେଇ କଥା କହୁଥିଲି। ମୁଁ କହିଲି ବୋଉ ଭାଇଙ୍କ ସାଙ୍ଗରେ କଥା ହେଇଥାନ୍ତି, ସିଏ ଫୋନ କଲେ। ସେଠୁ କଣ କରିବ? ତମେ ଗୋଟା କଥା କରୁନ, ଦାଦାର କଣ ତମର କରିବି? କଥାବାର୍ତ୍ତା ହେଇକି କୋଉଠି ବାହାରକୁ ଟିକେ ପଳଉନ। କାରଣ ମେନ୍ ସିଗ୍ନେଚର ଭେରିଫିକେସନ ଟା ହବ ନା, ସେଠିକି ନଗଲେ ବି ଜିନିଷ ଟା ଇଏ ହେଇପାରିବ। ତାପରେ ଦସ୍ତଖତ ଆମେ ଦେଇ ସାଇଲେଣି, ସେଠି ଯଦି ନ ଯିବି କଣ କହିବି? ମାରଧର କରିବେନି। ମାରଧର, ତମେ ବାହାରକୁ ପଳଉନ 2 ଜଣ ଯାକ ମୋବାଇଲ ସୁଇଚ୍ ଅଫ୍ କରିକି। ଆସିଲେ ଫେଣେ ସିନା ପଳେଇବି ଏବେ। ଆସିଲେ କଣ କରିବେ? ଆସିଲେ ତମେ କଣ ଭାବୁଛ ତମକୁ ମାରିଦେବେ ନା କଣ ଭାବୁଛ? ଆଜିକାଲି ସେ ଯୁଗ ନାହିଁ ଆଉ। ମତେ କଣ ଧମକଉନାହାନ୍ତି, ମତେ କିଏ ମାରି ଦଉଛନ୍ତି। ମୁଁ ଏଇ କଥା ଏଇଠି କହୁଛି। ତମ ଭଳିଆ ସାହସୀ ଲୋକ ଯଦି ଡରିବ, ମୁଁ ଆଉ କଣ କହିବି କହିଲ? ମୁଁ ବହୁତ ସାହସ କରିଛି, ମିଛ ନୁହଁ। 5 ଦିନ କାଳ ମୁଁ ତାଙ୍କୁ ରିଟର୍ଣ କରିଛି। 5 ଦିନ ରାତି 3ଟା 2ଟା ଯାକେ ବି ମୁଁ କାନ୍ଦି ରହିଛି। ଫେରେଇ ହେଇପାରିଲା ନାହିଁ। ସେ ଧମକେଇଲେ ଯେତେବେଳେ ମୋ ସ୍ୱାମୀ ଟାକୁ ଯେତେବେଳେ ଭଲ ମନ୍ଦ କରିଦେବେ, ମୁଁ କାହା ନେଇ ଚଳିବି କହିଲ? କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଦୀପ୍ତିରଞ୍ଜନ ମହାନ୍ତିଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ନ୍ୟାୟବତୀ।